जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, आज जो अपन ब्लॉग के शुरुआत करत हों, शाम से करत हों, अउ काबर कि मेहा आज थोड़ा सा मतलब ठीक नहीं लगत हे, ओकर कारण मैं आराम कर रही हूँ, ओकर कारण मैं सुबह से ब्लॉगिंग तो नहीं कर पाऊँ अपन, है ना। अउ आज हमारे यहाँ शादी के कार्ड तको आने वाला हेवे, तो फिर उहू ला आप मन ला दिखाऊँ कि हमारे यहाँ काकर शादी के कार्ड आथे, काकर शादी के नेवता म कोन कोन जाही, उहू ला आप मन ला बताहूँ, है ना। तो आप मन ह ब्लॉग वीडियो बस में हमार बने रहू, फिर आप मन ला पता चल जाही। तो चलो फिर आज के हमर ब्लॉग वीडियो के हमन ह स्टार्ट करथन। अउ मोर साड़ी कलेक्शंस के जो वीडियो बना हव, ओला आप मन ह पसंद करे हो अतना ज़्यादा, तेकर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे। ठीक है, तो चलो फिर स्टार्ट करथन आज के हमर ब्लॉग के। तो संगवारी हो, फाइनली पूजा पाठ करे के बाद में मैं आ चुके हूँ अपन किचन में। ये देखो मोर किचन, तो किचन में आ चुके हूँ और अभी मैं बनात हूँ चाय। तो चलो दिखात हूँ, ये देखो, ये तरफ चाय रख डरे हूँ, ये तरफ दूध, काबर कि आज मैं हा दूध ला उबाले के लिए नहीं रखे रहे हूँ, भूल गए रहे हूँ, काबर कि थोड़ा काम अभी व्यस्त रहिस, आप मन ला बताओ ना, तबियत ठीक नहीं रहिस करके, तो उहू ला नहीं करे रहे हूँ। और चलो तो फिर ये मन ला थोड़ा धीमी आंच पे कर देत हूँ। ओकर बाद आप मन ला मैं शादी के कार्ड ला दिखात हूँ, काकर शादी के कार्ड आए, शादी के कार्ड आ चुके हैं घर में। तो तो ये देखो संगवारी हो, ये हरे हमर घर के शादी के कार्ड जो आहे। तो चलो आप मन ला दिखात हूँ काकर शादी के कार्ड हे, वहू ला बतात हूँ। तो ये देखो, ये हरे शादी के कार्ड, मोर जेठ जी के नाम हरे, अउ ये मोर जेठ सास के नाम हरे, जेकर मन के शादी होत हे। तो ये ह मोर मामा ससुर घर के कार्ड हरे, जेकर यहाँ शादी होत हे भिलाई पावर हाउस में। तो एला कर लेथन सामने से ओपन ना, देखो बहुत सुंदर लगत कार्ड, बहुत ज़्यादा अच्छा लगत हे। और कब शादी, वो दिखा देता हूँ आप मन ला। तो ये देखो 11 मई के, बुधवार के, और फिर 12 मई के बारात जाही मोर जेठ जी के, और ये 13 तारीख के हमर दीदी के बारात आही, है ना। तो शादी कहाँ हो, तो ओला भी देख लो आप मन हा, राष्ट्रीय विद्यालय भिलाई, जिला दुर्ग में। और सब बारात जाही डॉक्टर गुलाटी नर्सिंग होम के पास, शंकर नगर, दुर्ग, छत्तीसगढ़। ये मतलब कि मोर जेठानी जी आही, है ना। और ये दीदी ह जो जावत हे, वो ये उम्दा भिलाई 03, जिला दुर्ग में जाही दीदी ह। तो ये ती हरे, और हमर मम्मी के नाम, रुक जाओ, आप मन ला खोज के दिखा, तो मम्मी के नाम भी होही ये आसपास में। ये देखो, ये हरे हमर मम्मी के नाम, और ये हरे हमर पापा के नाम। तो बुआ फूफा लगही, काबर कि मामा के यहाँ शादी होवत हे ना। तो ये हरे पूरा शादी के कार्ड दोनों के। तो हमर ये हरे हमर छोटे भैया यहाँ के कार्ड हरे, और बड़े भैया यहाँ के भी यहीं छोड़ दिस हे। अउ दोनों के कार्ड ह यहाँ एकर कारण छूटे हे, काबर कि थोड़ा से घर मन दूर दूर पड़थे, और बड़े दीदी के तो कवर्धा में पड़थे घर, तो ओला व्हाट्सअप कर दे रहिस हे करे ला, फिर भी मम्मी के पास ऐसे, तो फिर चलो कार्ड दे देथों करके दीदी के यहाँ भी छोड़ दिस हे कार्ड ला, कार्ड कार्ड होथे करके, है ना। और छोटे दीदी के भी यहीं पे है, तो छोटे दीदी के तो बिरगांव में रथे हमर छोटे दीदी ह, तो फिर ओला तो हो सके तो अपन दीदी ह पहुँचाए बर जाही, नहीं तो पापा ह। तो अभी फिर आप मन ला कार्ड वार्ड दिखा ले हूँ, अउ हो सके तो फिर महूँ ह कल जुआर शादी में जाहूँ। सोचत हूँ, अभी कंफर्म पता नहीं करे हन, ओकरे से ही पूछबो का बोलथे तेला, अभी कंफर्म करना बाकी हे। महूँ बता नहीं सकूँ कि कंफर्म मैं जाहूँ या नहीं जाहूँ करके, पर जाए के लिए सोचत हूँ, काबर कि मोर सहेली ह मोर भी शादी में आए रहिस हे, और मतलब कि दोनों पक्ष में आए रहिस हे, मोर पति देव में भी, और मोर भी दोनों शादी अटेंड करे रहिस हे वो, ओकर कारण, है ना। तो चाय भी लगभग पकती आगे हे। ये देखो, दब के आगे, ओती कार्ड भी दिखाना भी हो गया आप मन ला, और एती भी मोर चाय भी पक गए, है ना। चलो फिर थोड़ा टाइम बाद में मिलहूँ आप मन से। तो पापा और पति देव के लिए चाय तैयार है। थोड़ा सा किचन से बाहर निकल जाथन, काबर कि किचन में आबे ना तो इतना ज़्यादा गर्मी लगथे ना, बता नहीं सकते संगवारी हो। अभी गर्मी के कारण हालत पूरा बैंड हो जाथे, और दिन ह पूरा बड़े हो चुके हे, जेला काटना बहुत ज़्यादा मुश्किल हो जाथे, काबर कि गर्मी, ऊपर से धूप के तापमान, है ना, बहुत ज़्यादा मुश्किल होथे दिन भर धूप में काटना। बहुत हालत बैंड गर्मी चलत हे अभी तो। तो फिर जेकर घर तो अभी शादी वादी होही ना, अउ आना जाना होथे, वो मन में तो पूरा हालत बैंड हो जाए आना जाना मन में, काबर कि धूप के इतना तेज रथे कि 5 मिनट भी धूप में खड़े होना ना इम्पॉसिबल रथे, है ना। तो चलो फिर जाके देख के आ जाथन चाय ला, काबर कि ठंडा हो जही तो फिर मजा नहीं आत होही पिए में, काकि मैं चाय पियों नहीं, तो एकर बारे में जानों भी नहीं। ये दूध ला उबले के लिए रखे रहे ना, ओकरे कारण खड़े रहे हुए जगह में। अउ हाँ संगवारी हो, हमार भैया के शादी ना फुल एंजॉय होने वाला है, फुल बहुत ही ज़्यादा मज़ा भी आने वाला है, बहुत मज़ा आही शादी में। तो आप मन कोई भी वीडियो की क्लिप ला ना देखे बर बिल्कुल मत छोड़ो, बिल्कुल पूरा वीडियो ला देखो शुरू से लेकर अंत तक, तभे आप मन ला शादी के बहुत ही ज़्यादा मज़ा आही। अउ आप मन ह हमर ब्लॉग वीडियो के जरिए से आप मन शादी ला एंजॉय करो, बहुत मज़ा आही। अउ मोर सहेली के शादी में चले जाहूँ तो वहाँ भी बहुत ही ज़्यादा एंजॉय होही, बहुत अच्छा लगी मोर सहेली से मिल के, काकि सहेली से मिलना कितना अच्छा लगथे, आप ही मन सोचो। अउ भी सहेली के शादी, हमन एक साथ पढ़े हन, ओकर शादी, बहुत मजा आथे। तो संगवारी हो, चाय पानी तो देवा चुके हे। चलो फिर आप देखात हों आज के खाना में का का बनात हों तेला। गिली गिली छू। तो ये देखो, ये हरे हमर छत्तीसगढ़ के खेड़ा, बोलथे एला छत्तीसगढ़ी में खेड़ा, पर एला बोलथे जरी, है ना। और ये तरफ चावल रख डले हूँ। तो आज के सब्जी हमारे यहाँ बनत हे जरी, और पति जी ह सोचिस हे मोर मोटी ला बहुत ज़्यादा गर्मी लगत हे किचन में, तो करके वो मोला ला के दे हे, ये देखो आम जूस ला के दे हे, पी लिया जाए। खाना बनात बनात आम के जूस, वाओ, बहुत मजा आ जाथे ठंडा ठंडा पी के। अभी गर्मी के दिन में ना संगवारी हो, ऐसे ठंडा ठंडा पीबे तो फिर आनंद लगथे, बहुत आनंद पहुँचथे, बता नहीं सकूँ। तो चलो फिर खाना बना लेत हों, ओकर बाद में फिर मिलत हों। अउ आज संगवारी हो, खाना पीना भी हो चुके हे, अउ खाना पीना होए के बाद में ना मैं आ गई हूँ अभी अपन रूम में, अउ लगभग 10:30 बजे आए हूँ अपन रूम में। आज के मैं ब्लॉग वीडियो ला बस अतने दूरिहा तक रखत हूँ। वीडियो में पसंद आगे होही तो वीडियो ला लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो। अगर मोर चैनल में नवा आए होही तो बिल्कुल मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो। तो संगवारी हो, मोर नवा चैनल तको हवे रीना फैशंस करके, जेमा आप मन ह ब्लाउज के कटिंग, सूट के कटिंग, ब्लाउज डिजाइनिंग अउ कुछ आर्ट वगैरह भी आप मन ओमा जाके सीख सकथव, है ना। तो जे संगवारी मन ह अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो मोर नवा चैनल ला, रीना फैशंस ला, ओला जाके आप मन ह सब्सक्राइब करो। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में जल्दी ही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।